बाबू। के ले आई तानिया? चा ले आई? के करण लाग रहे हो? मैं तो गिलास ही पकड़ूं था, मैं कदे छूट जा। मैंने कहूं था, तेरी माँ कित गई है? घेर कै ना जा रही है। और वो अमित र वा? वे खेत में जा रहे हैं। खेत में जा रहे हैं? खेत में के काम हो गया है? बाबू, वे न्यू कहवै थे, खेत में ना जाके नाली नूली समेट कै आणी। अच्छा, ये फिर खड़ी क्यों है? बैठ जा ना। बाबू, नीत साबत राख ले अपणी। ले भाई, भलाई का तो जमाना ए कोनी। किसे नै बैठण की कह दे, वो बैठ कै राजी कोनी। माँ, माँ, देखे ना बाबू नै। के बाबू नै? अर क्यों ये डोंडरे करण लाग रही है तू? के कर दिया बाबू नै? माँ, मैं वो बाबू खातर चाह देण गई थी, फिर मन्नै वा तू तो पाई ए कोन्या। तेरे तै कितनी बै कह ली, मन्नै घर नै एकली मत छोड़ के आया कर, मन्नै अपणी गैल ले आया कर। हाँ, तन्नै गैल गैल राखे रखूं, काम तेरी माँ का लोग करेगा, हैं? तू तो न्यू चाहवै है, मेरै आगै आगै चालै अर काम करै, हैं? हाँ माँ, काम की चिंता मतना ले, काम तो मैं सारा अपणे आप ए कर लूंगी, पर मेरा घर नै एकली का जी ना लागता, वे भी चले जा हैं। जी नै तन्नै खावै बेबे, भूखे नांगे घरां की तू, बेशरम। न्यू कोनी कोई काम कर ल्यूं ना, बहाना चाहिए तन्नै तो बाहर हांडण का। बेहूदी। माँ, बहाना कोन्या कहंदी मैं। ये ला तू घरां काम पड़्या था, कपड़े लत्ते कर आई तू? माँ, मन्नै कर लिया, सारा काम हो गया। मैं तो न्यू सोचूं थी, मैं तेरी गैल आ जाती, मैं ही कर ल्यूं रे लाकड़ी सारी इकट्ठी। और पूजा का फोन आया था, वो आणे की कहवै थी। फिर आ जाएगी फिर बेबे, तो सही है जब। थारे घरां तै सूट ले आई थी, तन्नै सिमा लिए, छोरियां खातर धरे हैं किमे तन्नै? धर राखे, मन्नै एक भी ना सिमवाया। देख लूंगी वो तो मैं, दिखै मन्नै तेरी नीत जिसी भी है, तेरी माँ भी इसी है, अर तेरा बाप भी इसा ए, किमे ना दिया तेरे घरक्यां नै। बेशरम तू हो रही है, उरै पड़ी रहवै, चाल कै कोनी जावै अपणे घरां, काम तो मैं कर ए लेंदी अपणा आप। माँ, जब एक बात बता, न्यू थोड़ी। इब भी खड़ी सै, लाकड़ी ना तुड़वा सकदी? अच्छा तो। अच्छा तो शर्म आणी चाहिए। चाह या मन्नै प्यावैगी गड्डो, तड़के की रोटी मन्नै पोई, उठै तो तू 10 बजे है। हाँ, 4 बजे उठ के डांगरां का भी कर आई थी मैं। कर आई थी तू डांगरां का? छोटणे नै ब्याहूंगी, जद किते वा पो के देवैगी मन्नै रोटी, खा लिए मन्नै तो तेरे हाथ के गुलगुले। अरे भाई, तेरे पीसे आ लिए के कंपनी में तै? ना माँ, इब्बे कोनी आए, 2 तारीख नै आवैगी मेरी सैलरी तो। ना तो वो टिंगरा देंदा, इसा ब्याह करया है, ईब जमा ए नी 2 रुपये भी देंदा, वो पहलां तो किमे ले लिया करदे उस पै। तो पूछ तो ल्यो माँ, इसे उसके रुपये कड़ै जाण लाग रहे हैं। राजू दिख्या भी कोनी। ले, नाम लिया, आ गया यो। दोनों माँ बेटा की खिचड़ी हो रहे हो, के बतलाण लाग रहे हो? आजा लाट साहब, तेरी ए बाट देख रहे थे हम तो। तू न्यू बता, तू रोज जांदा रहवै है, हैं? मिस्त्री के 1000 रुपये हो रहे हैं, अर रोज जावै तू, तो 1 रुपया भी नी देंदा घरां, कित जा रहे तेरे? माँ, धोरै बैठ दिए यो रुपया का ही जिक्रा करणा के थमनै? रुपया का भाई, घर तो चलाणा पड़ेगा फिर। कड़ै जावैं रुपये, इतनी दूर काम पे जाऊं हूँ, 20, 30, 50 तो भाड़े के लाग जावैं हैं। अच्छा, और? और किमे मेरा खर्चा ए कोनी माँ, छोटा मोटा सामान भी लाके दे दूं उसका। महीने के 30,000 बणै हैं, 30,000 में तै 4000 काढ़ ले तेरे तेल पाणी के, बाकी यार? तो माँ, बाकी घर खर्चा में लाग जावैं हैं, और मैं के जुआ खेलूं हूँ? अरे भाई, न्यूए तो कहूँ हूँ मैं, घर खर्चे में कौन से रुपये देवै तू? छोटणे नै देख ले, एक एक पाई पाई का हिसाब दे है मन्नै। अरे भाई, मन्नै न्यू बता, 30,000 रुपये कौन सा खर्चा अपणा घर में? न्यू कह दे, मन्नै बेरा लाग गया तेरी बात का, तू न्यारी गांठी जोड़ै है आपकी। देख, तेरी बेबे नै यो 1 रुपया नी देंदा। आवै ना वो छोरी, रीती ए चली जा है, हैं? माँ, इबे 1-1 रुपया लिख के पर्ची पे बणा के इस तै हिसाब किताब देऊंगा के मैं? तू तो कह्या कर दी, यो और गेली लगा दिया मेरे। भाई, घर आळा तै तो हिसाब किताब देणा ही पड़ेगा, मैं देण लाग रहा, तू के न्यारा है? अरे बात छोरी है, कितना ए दे दो, कद्दे नाम कोनी हो मेरा तो। अच्छा रे, तू बतावेगा, हैं? छोरियां नै के देणा, के नी देणा? गेलड़ी पे बढ़िया सूट पड़वा के लाया था दोनों के दो दो। पड़वा लिए सूट, फिर एक एक सुथनी में पाट गया पूरा। सूट पड़वा के लाया था, उधार किसने दी थी? मैं दे के आया था, तन्ने नहीं दी एक दिगनी भी उसकै जाके। अच्छा, खेत के रुपयां में तै हिसाब कर रखा हो, तन्ने नहीं दिए। खेत नै कितने सै, वा एक डाबड़ी पड़ी है, उसमें तै काढ़ ले, हैं? बरसीन बरसीन मसां होवै है एक गाय की। किम्मे होंदी हो चाहे, जो भी हिसाब किताब होया, उनने में तै रुपये दिए थे। दे भाई, सीधी बात सै, रोज जाण लाग रहा तो पूरा हिसाब देवेगा, ठीक सै? न्यू काम ना चालै। तमने तो लोग लुगाई नै कुकर देवांगे हम। तो मैं थारे खातर कमाऊं के? मेरे खातर, मेरा किम्मे खर्चा कोनी? तू खावै, तेरी लुगाई खावै, तेरे बालक खावै, अर हम कित जावांगे? ना, थम के नाज खाओ, क्यों मेरे उल्टी बुलवाओ माँ तड़के पहले। सुणे, इब बड़ा होया है तू, घणा फालतू ना बोलिए, समझ गया? तू ना बोलिए, फालतू बुलवाण के काम करे तू। घणा ज्ञान ना बांटो बाबू बेटा, उसने कह दे, वो भी सींग पिनाए राखै, तन्ने कह दे, तू भी सींग पिनाए राखै। तो छोरा तो यो भी होगा, हैं? यो तन्ने किते नै गंगा जी में घाल गया होगा, डट जा। देख भाई। दिखा दूंगा इसका ही बन्नो, आजा पाछे यो भी खागा तन्ने। सुण, 17,000 तनख्वाह है मेरी, 17 के 17 माँ का हाथ पाके टेकूं। तन्ने नू बेरा पांच छोरियां का लेणा देणा, घर के खर्चे, हैं? घर में साग भी, पाणी भी, के कोनी आंदा घर में? माँ, घणी ना लुगाई की चौधर दुखी करया करे घर में। अरे वो मेरा बाबू जी, वो आपे कर लेगा। चौधर तो भाई तेरा बाबू ए की चालै है। तो फिर तू क्यों चौधरण बण रही खामखां ए ना? चौधरण बणनी, घरां तो लुगाई ए धरया करे धरा ढकी का, हाँ। ठीक है? बेशरम किते का, इसका कोनी भाई शर्म। बेटा तू ए कोई ढंग का काम देख ले, तन्ने भी गेड़्यां में दे दूंगी, या छोटी बहू आ जाएगी, मन्ने जब जाके सांस आवेगा, जब मिलेंगे मन्ने टिकड़े ढंग के। माँ, मेरे बाबू ने कह दे, अगले तै पूछ लेगा, कद सी करेंगे ब्याह। और इतने दिन रिश्ता रखना भी सही कोनी होंदा माँ। ठीक सै भाई, कहूंगी तेरे बाबू ने, कद सी करेंगे वो, अर ले आवांगे चोला चुन्नी में। क्यों, रुपया का तो भेद देंदा कोनी, तेरे आले घर खर्च में निकल जे है। नू है उस बहू की किमे टूम टाम कराऊंगी, सूट साट ले आऊंगी, छोरियां ते भी देवांगे, हैं? ठीक सै माँ, थामने करणा है, थारा जी करे नू कर। न्यू बता, तेरा जी तो लाग रहा है ना? हाँ। फिर ठीक सै। देख बेबे, जो बड़े हैं अपने, उनकी इज्जत करिए और कदे भी ना उल्टा जवाब ना दिए किसे ते भी। देख ले, मन्ने कै साल हो गए इस घर में आई ने, आज तक ना माँ और बाबू ते कदे ऊंची आवाज में बात भी नहीं करी है मन्ने। मैं पागल हूँ के? माँ बाबू तै ऊंची आवाज में बात कौन करया करे? इतना तो मन्ने भी बेरा है। नू बता, इस घर में कौन किसा है? देख, बाबू है, अच्छा है, ठीक है, पर नू है, अपना सुसरा है, थोड़ा लिमिट ते बोलना अच्छा लगेगा काम बाबत। इस तरियां इतनी फ्रैंकली मत होइए उनके आगे, ठीक है? माँ है, थोड़ी छोली है, पर दिल साफ है अगली का, ठीक है? न्यू कोन्या अक मन में पाप है अर भाई बाहर तै भी वाए चीज दिखावे। थोड़ी देर गुस्सा कर लेगी, लेकिन पाछे फिर उसी की उसी हो जा सै, ठीक है? बिना वजह भी गुस्सा करे के? बिना वजह ना करती, जैसे हम आपां काम ना करांगे, बैठी रवांगे, तो छो मगर जब जी आवेगी वा। अच्छा, और मेरा जेठ किसा है? वे तो गुस्से आले ना होंगे? ना, इतना भी गुस्सा ना करते, पर नू है, जायज बातां पे तो गुस्सा करे ही हैं। जब उन्हें अपनी चीज टाइम पे ना पावे ना, तो उनका गुस्सा बहुत ज्यादा है फिर। फिर इस घर में शांत स्वभाव किसका है? थम तो सब ने गुस्से आले बताओ हो। शांत स्वभाव मेरे देवर का है, ठीक सै। वे गुस्सा ना करया करे के? मन्ने तो कितने साल हो गया आई ने, एक बार भी गुस्सा ना करया है। सही कहवे है, उनके गुस्से का तमने क्यों बेरा होवेगा, उनका तो मन्ने बेरा पाटेगा। तम तो फिर भी उसकी भाभी थे। बात तो सही कहवे है, मेरे पे क्यों गुस्सा करेगा? तू आ गई, तेरे पे गुस्सा करण का हक है उसका। ठीक सै, मैं तो नू कहना चाहूँ सूं, सब तै मिलजुल के प्यार प्रेम तै रवांगे, ठीक सै। इस घर ने कति जोड़े रखांगे, कति नहीं टूटण देवां, चाहे कितना ही कुछ हो जावे, ठीक है। बाहर की लुगाई इसी है, बात बनाण आली रवे है, रास्ते में जब टोके भी और बोले तो नू कह दिए, सीधी साफ बात है, म्हारे घर आके बात करो। मेरी सासू आगे जो थमने बात करनी है, पाछे तो कोई बात नहीं करनी, ठीक है? इतना तो मन्ने बेरा है कि पड़ोसी तो घर पड़वाण के होया करे, कोई जोड़न की बात ना कवे। हाँ, ठीक सै। चाल इब रोटियां का भी टाइम होवे सै, सब्जी सुब्जी काट ल्या, रोटी बना ल्या। इब नू बता सब्जी के बनानी है, घणी धरी है। जो तुमने ठीक लागे और जिसने सब खा लेवे, मैं तो सारी चीज खा लूँ। जितनी भी सब्जी धरी है ना घर में, वे सारी ए काम में आवेंगी और सब भी खावेंगे। किसे खातर अलग सब्जी ना बनती इस घर में, जो बना है वो ए खाना पड़े है। खाना पड़े है, या तो कोई मजबूरी आली बात होगी। सबके अपनी पसंद होवे है। इब एक बात बता, डांगरां का भी काम हो जा है, धार धूरा का, लाकड़ी ल्याणी पड़ जा है बेबे, बहुत घणे। चूल्हे पे रोटी बनाया करो? हाँ, अर बेबे, खेत का भी काम हो जा है। इब नू करण लाग जाऊं मैं, इब न्यारे न्यारे पकवान बना के देऊंगी तो मेरे धोरै तो इतना टाइम कोन्या ना। मैं न्यारे पकवान बनाने की कोना कहती, मैं तो नू कहूँ कि घर में वाए चीज ले आवे जो जो सबने पसंद आ जा अर सब खा लेवे। वे चीज ल्या राखी है, चल आपां बणावांगे। चल तन्नै रसोई भी दिखा दूं, दाऊं सर मसाले के डब्बे दिखा दूं, ताकि तन्नै काल ना कोई दिक्कत ना आवे। ठीक सै, चल। के बात है, सो क्यां तै गई इतनी जल्दी आज? हाँ। तावली नींद आ गई तन्नै? बस, नुए लेट गई थी और फिर आँख लाग गई, बेरा ही कोनी पाट्या। तबीयत तो डाउन नहीं है तेरी? हो सकै है, सिर में दर्द था और तो शायद कुछ कोनी हो रहा। बता दे फिर मन्नै फोन करके, दवाई ले आऊं। सिर के दर्द की तो गोली घर भी मिल जावेंगी, जरूरी थोड़ी है डॉक्टर कांती लेके आओ। अच्छा, रोटी पाणी खाई तन्नै दिन में? हाँ, दिन में तो रोटी खाई थी। किमे और खाण नै जी करे जद मन्नै बता दिया कर, मैं पहुंचा दिया करूंगा किसे के हाथ। ठीक सै, दिन में तो मन्नै रोटी बनवाई भी थी, खाई खाई ना। अच्छा, सही है। बाकी एक बात बता। हाँ। भाभी का सुभाव किसा लाग्या तन्नै? ठीक ठाक है। बढ़िया है ना? हाँ। सही है, सारा दिन काम करे है। और माँ? मेरे तै तो माँ भी ठीक बोले थी इब्बे तो। बढ़िया है, तो मैं भी तेरे तै या आस लाऊं। जुकर जुकर भी बोलै है ना, तो नुए करिए, कोई भी ऐसा काम ना कर दिए कि आगे चाल के माँ बाप की नाड़ नीची हो जाए। ऐसा काम क्यां खातर करूंगी? अर मैं तो उनकी हाँ में हाँ राखूं। बाकी देखो, जीजी बतावै थी कि इस घर में छो बहुत आवै सब, तमने भी आया करेगी। अरे छो छा की कोई बात कोनी होंदी। एक बात बता, ये मेरे तै कोई गलत काम हो जाएगा, तो गलत काम होयोड़ा किसे पे कोन्या देख्या जावे। एक बार तो सबने छो आया करे, और बाद में फिर थोड़ा छो ठंडा हो जाए ना, फिर वा चीज रियलाइज हो जाया करे, देख गलत कर दिया। या तो है, वा तो गलत करण आले नै भी न्यू बेरा होवे है कि यो काम गलत है कि सही है। हाँ, ये बात भी ठीक कहण लाग रही है। बाकी आज कंपनी में घणा ही काम था, थक गया मैं तो। रोटी खा ल्या तू। ना, रोटी कोन खांदा मैं। तो? मेरा उल्टी सी पड़न हो रही है आज, बेरा ना के दिक्कत हो रही है। और ये देख, ये चार्जर चूर्जर, ये बोर्ड आड़ै ना धरया कर, कोई करंट लाग जाएगा और चिप जाएगी। ठीक सै, कोन धरूं। नू बताऊं, रोटी ना खाओगे तो फिर के करोगे? दवाई अपनी ले आते, खुद की तो तबीयत खराब हो रही है और मेरी का ध्यान रखोगे? अरे मेरी तो नुए चाली जा है, ज्यादा फिकर तो मन्नै तेरी है। जब तेरे किमे हो गया तो मैं किसका सहारा लगूंगा? और जब थारे किमे हो गया तो? किमे कोन्या होवे, जब इसी संस्कारी बहू आ रही, मेरी इतनी चिंता करे है, मेरे कुकर किमे होण देगी? ये बात भी सही कहो हो, किमे कोनी होणा। और दवाई पाणी ले लिया करो टाइम पे, अगर कोई दिक्कत भी होवे तो। दवाई तो नू है बैग में, सर दर्द की तो पड़ी रहे है। वो काम है ना कंपनी का, जा तो वो सोची जाऊँ और वो काम करी जाऊँ हूँ, तो उसका दिमाग में थोड़ा बर्डन पड़ा है ना, इस वजह से थोड़ा हो जा। घणी चिंता क्यों करा करो, रिलैक्स माइंड तै काम करा करो, काम जल्दी भी होएगा और अच्छा होएगा। आदमी नै 70 ढाल की चिंता होया करे, घर के बारे में भी सोचना पड़े है, बाहर भी। ये बॉस नै तो 2 मिनट लागे है, कह दे, "हाँ भाई, ये सात फाइल है, ये तैयार करी होनी चाहिए।" वो काम करके देना पड़े, ना तो सब का आगे डांट लगाण लग जाए। या बात तो तुम सही कहो। देखो, नू कह्या करे, हाँ जी की नौकरी और ना जी का घर। वो एक काम बन रहा है, ये प्राइवेट काम न्यू सै, खामखा अगर मेरे पे किमे गलती होगी, छोड़ा गया तो आगे पाओगा कोन पावे। सरकारी आले गेल गेल फार्म भरण लाग रहा हूँ, अगर भगवान ने चाही तो बढ़िया सी नौकरी लाग जाएगी तो अच्छा काम बन जाएगा। ना, या बात तो ठीक है। नू है कि प्राइवेट नौकरी करे जाओ और के साथ के साथ सरकारी देखे जाओ, के बेरा भगवान सुने ले। सुन तो लेगा, फिर नू है ना, ये प्राइवेट नौकरी करके आऊँ, फिर पढ़न ने भी तो टेम कोन लागदा, थक्या हारा नू आऊँ, खाट पर लेटूँ हूँ, लेटदी आँख मिच जा, सवेरे खुले सीधी। ठीक सै, तो नू करो, दूध दूध गरम कर ला दूँ हूँ, वो पी लियो और फिर सोचियो। ठीक सै, जा कर ला दे। एक बात तो स्याणा, इब तो देख ले, माँ की चै चै तो मिटगी, कम तै कम नू है, मेरी दुरानी आया पाछे इतना सा फर्क पड़ ए गया, है ना? ठीक सै, 24 घंटे जूत बाज्या करदे, वो भी किमे अच्छा काम ना था यार। और के, सारी हाण चै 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 चै, किसे हो काम ना लेके, हैं? पर नू है, मेरी दुरानी बहुत बढ़िया आगी, सही में। अरे तन्नै तो राजी होना चाहिए, मैं तन्नै कोई 51 रुपया के आज प्रसाद बांटिए जाके मंदिर में। प्रसाद तो मैं बांट आऊंगी, पर माँ धोरै रुपये लेने पड़ेंगे मन्नै। ले लिए, ये तो छोटली बहू के एज में है, ना नाटै माँ। क्यों? नू बेरा जै नाटगी नै, तेरी बेइज्जती बनेगी। ना, बेइज्जती की बात छोड़, मैं नू कहूँ, बहुत घणी अच्छी सै मेरी दुरानी तो। किमे काम करती होंगी ना, मैं कहेंगी, "हट दीदी, मैं करूंगी पहला काम, तू रहण दे, तू इतना और किमे काम देख ले।" एक बात बताऊं हाय, तन्ने? न्यूए चाहिए था। ये देख, आपां खेत में आ रहे, काम कर लिया अपना, इब घर नै जावांगे ना, रोटी बनाया पावेगी वा। सुन, मैं भी बताऊं तन्ने, रले हाथ धोया करें। इब जिस तरह वा तेरी हेल्प करवा हो ना, न्यूए तू उसकी मदद करे ना, तो कद्दे भी कोनी बिगड़े, थारी बनी रहोगी हमेशा। मन्ने तो शुरू में ही कही थी जब आई थी, मखा देख, आपां ना इस घर नै जोड़ के राखां हैं कदे भी, मखा तू तू मैं मैं होनी नहीं चाहिए। अरे देख, खामखा म्हारी तू तू मैं मैं होगी, पड़ोसी स्वाद लेंगे, फायदा के है? फिर इसा काम थम करो ए क्यों? अक पड़ोसी देख के थमने स्वाद लेवां, इसा काम करो ना, साले जल जल के मर जावां। चिंता ना करो श्याणा, इसा ए काम करूंगी। एक बात बताओ, आज तक तुमने मेरी कोई शिकायत सुनी सै? अगर मैं किसे के आगे उल्टी बोली सूं या मैंने किसे तै जवाब दिया है? आज तलक ती कोई शिकायत ना आई ना, तो आगे भी ना आण दिए। अर मैं तो न्यू कहूँ, उसने ना अपनी छोटी बाहण समझ के कती जब राखिए। या बात तो सही। और जब उस तै किमे गलती भी हो जाएगी ना श्याणा, छोटी बाहण समझ के ना दाऊ उसने बिठा के समझाऊंगी, ताकि उस पै आगे इसी गलती ना होवे। मैं तो फिर भी तेरे ते इतना ही कहना चाहूँ हूँ, जब बाई चांस उस तै गलती हो भी जाओ ना, तो बालक समझ के माफ कर दिए। और सुन, जो भी सही करेगी, गलत करेगी, सारे काम तेरे ते ही सीखेगी। जिसा तू घर में करेगी ना, उसा व्यवहार वा करेगी फिर। बात तो सही कहे है श्याणा, छोटे बड्डा तै ए सीख्या करें हैं कि वे के करण लाग रहे, किस ढाला काम करें हैं, जब वे करया करें। ठीक, वा बात तो सही है। बाकी मन्ने उस तै सारे काम बता राखे हैं, यो न्यू होगा, यो न्यू होगा। ठीक सै, घेर में मैं उसने लेकर ना जाती, मैं आप ही निमटा आऊं सूं। घेर का खेत का काम मैं कर लूं, घर का वा कर ले। बस तो यार, ले और के चाहिए यार। सुन, काल सांझ नै के जबरदस्त सब्जी बना रखी थी, मतलब स्वाद कसूती बना रखी थी। हाँ। मैं न्यू कहूँ, जी राजी हो गया, मेरे पे भी ना बनी कदे इसी सब्जी तो। सब्जी वाला काम तो हो ना, तू उससे कन करवाया कर, तू सब्जी ना बनाया कर, तन्ने कोनी बनानी आवे। ना, मैं ना बनाती सब्जी, बताऊं, मन्ने ऊं भी काम घणे हो जाए, गोबर पाथना, ठाणा, गेरना, सानी बेणी, धार काढनी, खेत का करवाना, यो थोड़ा है। सुन, एक बात और बूझनी थी मन्ने तेरे कन। हाँ। जो तू कह दे तो एक बढ़िया भैंस ले आऊं के? लिया ना, मौका पड़्या सै, बढ़िया दूध बध ज्यादा। दो चार लुगाई और कहण लाग री दूध की, उनका बांध दूंगी। बस तो बढ़िया खावांगे और बढ़िया खर्चा भी लिकड़ जाएगा। और अरे न्यू कहूँ, दूध बेचां ना, ऊपर ऊपर का खर्चा आपे काढ दे। बस, चल यो काम करूंगा, इब सांझ जाऊंगा, आज तो है मंगलवार, बुधवार नै ले आया करें भैंस ना। ले आया करे बुधवार सुध। ठीक सै तो, और कह लेके आऊंगा। ए बेबे, देख, कली लाग रही थी, गेल्यां मन्ने मटर चुरवा दी, अर इब तू न्यू करिए नमकीन चावल बना दिए। बड़े स्वाद बनावे बेबे तू। अर उसका तो मेरा एक नी काम पसंद आंदा, मन्ने तो वा आंखें अच्छी नी लागदी। के माँ, फिर तमने मैं टाइम पर सब किमे बना के देण लाग रही। सही कह, म्हारा बगड़ में छैल बहू तू ही आ रही है, सारी देख देख जले है कि देख रामप्यारी कै तो इतनी सुथरी बहू आ रही है अर सारा घर का काम करे है, हैं? अर वा नासपीटी किम्मे नी कर कर राजी, सारा दिन आच्छी बनण का ढोंग करे जा है। माँ। छोरियां ने भी काबू में कर रही है, बाकी तेरी बात तो होंदी रहंदी होगी। ना माँ, बात तो मेरी होंदी रहे है जीजी अर तै, अर बाकी लोगां का तो काम है जलना। आज का टेम इसा यार है, कोई किसे ने देख के के राजी सै। सही कह है बेबे, न्यू है, तू भी अपना घणा ना करया कर काम, अपना आप करे जागी, ठीक सै? नहाई धोई, बनी ठनी रह्या कर, और क्याएं चीज की जरूरत पड़ जे, मन्ने बता दी, मैं दुआ ल्याऊंगी। ए माँ, तमने भी मेरे धोरै किसे चीज की कमी ना छोड़ राखी, सारी चीज आगे ते आगे ल्या के दो हो। अर माँ, जे कोई एक आधी चीज रह भी जा है, तो थारे बेटे ने कह दूँ हूँ, और बाबू ने कह दूँ हूँ ना, तो वो भी ल्या के दे दे है। देख बेबे, बेटा तो मेरा इसा लायक सै, और उस बड्डे ने तो फूक दे, क्याएं जोगे कोनी ये दोनों, इन्हें फूकूंगी न्यारे, कोई फायदा कोनी इनका सीर में। सारा खर्चा तो छोटना चला रहा है, कितने कमावे, उस तै आधे रुपये कमावे, फिर भी क्याएं चीज की कमी नी रहने देंदा। पूछे जाए है, माँ, तेरे धोरै किमे सामान की कमी तो नी? माँ, छोरियां का किमे ल्याणा, एक उसे नै है, छोरियां का ल्याणा देणा, घर का। बड्डा तो देखदा भी कोई नी। माँ, एक बात बता, मेरा जेठ इन तै फालतू रुपये कमावे है के? और 30,000 कमावे महीने के, अर एक आधा ऊं किते और काढ़ आवे, मैं बीच को बीच में गैप दे के ना, न्यू कहूंगा ठेका ले रख्या, उसमें काम काढ़ ले, ठेका के न्यारे अर दिहाड़ी के न्यारे, उसके भेद कोन देंदा। अच्छा है माँ, फिर उसके इतने रुपये कित जा हैं तो? वही तो है, ये काढूंगी भेद, फूक द्यांगे न्यारे, बेरा पाटेगा ना जब, बण्या बणाया तो आपां लेवांगे। और वो प्लाट में पड़ी है ना एक थोड़ी सी कोने में जगह, वा दूंगी उनते। माँ, ये लोग लुगाई रुपये जोड़ तो नहीं रहे हैं? कदे थारे आगे जिक्रा ना करते हो। पावत होगी बेबे रोळ, और निकल जा है छोरे की कमाई। ए माँ, ये मटर भी देख, बाबू लेके आया था, इनमें हरी मिर्च घणी ही अर मटर कम सी। ठीक है, तेरा बाबू का भी दिमाग चल्या रह है। बेरा नी खागा के नी नमकीन चौल, वो कोनी खावे। माँ, दो रोटी सेक देंगे, तमने पसंद है ना, तो मैं बनाऊंगी। मन्ने तो बेबे तू किमे बना दे, वाए चीज पसंद है। तेरे हाथ की लागे इतनी स्वाद सै। शाम वाली थोड़ी सी सब्जी बच रही है, उसकी गैल दो रोटी सेक के दे दूंगी बाबू ने, और आप ही माँ बेटी चावल खा लेंगे। आए माँ, मेरा जेठ और जिठानी के खावेंगे फिर, उनके बना दूंगी चावल। अपना फूक लेगी, तन्ने नाट सै उनकी, अपना बना के खुद खा लेंगे। बेरा नी कड़े चाल के जा रही है, बोली खेत में जाऊं सूं। बेरा नी वा खेत में के लामणी करके आवे है। आ जाएगी माँ फेर। अरे सुन, आपे कर लेगी झाड़ू पोछा और कपड़ियां का लादा भरया पड़या है, हाथ ना लगा दिए उनका। ठीक सै माँ, जब तू ए नाटगी तो मैं क्यां नै हाथ लगाऊं थी। होगी के खत्म? बस होगी, ले, एक रह रही थी या। ले आओ तो, या हरी मिर्च फ्रिज में ठा के धर दूंगी, सांझ नै छोंक दूंगी, रोटियां गैल खा लेंगे। तत्ता पानी कर दिए, नहा लूंगी माड़ी सी, गात सिक जेगा। ठीक सै, कर दूंगी। ले आओ, दे दो या पन्नी। इनमें है ना नमक भरवा के, और बाबू ने भी बहुत स्वाद आवा है मिर्च खाण में। एक मटर छिलके इस टाइम गेर ले रही है। मेरे तो नाटक लेके दिया था, देखूं थी, वो भी आधा में रह गया। तो माँ, तू ये मटर छिलवाण लाग गई, मन्ने थोड़ी कही थी, अपना नाटक देख लेती पूरा। ए बेबे, जुड़ जूंगी मैं भी करदे करदे, मखा तू कल्ली लाग रही है, मेरे पे ना देखी जावे, नू कल्ली लाग गई। हाँ, नू तो तमने मेरी मेर बहुत आवे है। और ये पसंद करके नहीं ले आई थी मैं। ठीक सै माँ। ले, ये तेरा फोन ले जी। ले। ओहो, देख के कमल बहू है, आगा आगा हांडे जा है। और इतना स्वाद बनावा खाना, बस खांदे खांदे जी सा भर जी है, आंगली भी चाटदी रह जूं मैं तो। किसी बात करण लाग रही है, जब दोनों भाई राजी राजी हैं, क्यां खातर न्यारे करने हैं, कोई लड़ाई ना झगड़ा ने। तन्ने के बेरा लड़ाई ना झगड़ा ने, वो बडना छोरा है ना, एक भी कमाई का भेद कोन देंदा, कड़े जा उसके, ये छोटने के देखिए, थोड़े से कमा बेचारा, सारा तो छोरियां का ठाणा ठहरा, कदे तो उनके पिलिए, कदे उनकी कोथली, हैं, कदे सकरात के सीधे। 2 रुपये जोड़ना लाग रहा सै, के छाती पे धर के ले जाएगा? क्यां के जोड़ा है, मन्ने नहीं एक घर में चाहिए ये, अपने ने अलग अलग कर दे, बांट के दे दे। और जो सा, नू बता, इतने साल हो गए, एक भी रुपये का हिसाब कोनी, जोड़े पावेगा। और जो खाली प्लाट सै ना, वो दे दे वो कौन आला उसने, और ये बण्या बणाया ना, छोटने का नाम होना चाहिए। ये तो कोई बात कोना है, एक हांडी में दो पेट बनाने लाग रही तू। क्यां के बनाऊं हूँ? घर में स्याब सारा का होना चाहिए, तो लेवे कदे स्याब? एक बात बताऊं? कमाई का तू नहीं मेरा हथेली पर धरता। कोई छोरी छापरी है, जे 10 रुपये भी देण जोगी कोनी मैं उन्हें। मोटे दिमाग की लुगाई, एक भाई की तनख्वाह घर में खर्ची जाण लाग रही है, एक की बचत में जाण लाग रही है, न्यू ही 2 रुपये जुड़या करे, जो उसकी तनख्वाह भी घर में बरत दोगे, उसकी तनख्वाह भी घर में बरत दोगे, रुपया जुड़ेगा कित? तू के कहण लाग रहा मन्ने? मोटे दिमाग की, तेरा ढूंढ बसा दिया। अरे तन्ने मेरा घर बसा दिया, उस खातर धन्यवाद। पर मैं न्यू कहूँ, जो काम तू करण लाग रही है ना, वो बहू घुल के करया करे, आ काम न्यारी होंगी। अर तू सासू हो गई, न्यू कह, बहू न्यारी कर दे। बहू भी कै सै, सारा घर का धंधा ना फूकण देंदी उसने, ठीक सै, बडनी करे के सै। एक बात बताऊं, दोनों भाई बरोबर के होए हैं, दोनों दुरानी जेठानी बढ़िया मिली भगत चल रही है। तन्ने के बेरा? नू रह सै उनकी। मन्ने तो कितना न्यू देखी। हाँ। अरे रहण दे, एक घर में दो बालक सुथरे लाग्या करें। तन्ने जौन सा में रहना है, रह लिए, पर मैं तो छोटा में रहूंगी, ठीक सै। मन्ने ना तो बडना आखे अच्छा लगदा, और ना वा बहू अच्छी लगदी। ले भाई, कोई तो न्यू कहा करें, औलाद कुपात्र हो जा, या लुगाई ना अपनी औलाद अच्छी नहीं लागदी। कर दे न्यारे फिर, ना मानदी तो मन्ने के करना सै। समरसीबल भी छोरा का नाम आओगा, यो घर भी छोरा का नाम तो आना ही है। सारा जो यो है ना छोटना का नाम रहेगा। तन्ने न्यू बेरा कितना लायक छोरा है यो, गाल में बोलदा भी कोनी सुनदा। और वो कमूत पी के न दारू और गाला में हांडदा फिरे जा बेस। कौन सा दिन पी ली? ब्याह शादी मार भी लिया करे बाला घूंट। बता वो कौन सा रोज पियो है? तू उसकी मेर ले, तू छोटने की क्यां तै को लेंदा? हैं? अरे मेर मैं छोटला की भी लूं, मेरा तो कौन सा बेटा न्याऊ ना लागदा, मन्ने दोनों सही लागे हैं। मन्ने तो एक मुंह तो एक लफ्ज भी नहीं दिखा उसका, कितना अच्छा बोल्या हो। बड़ले तो या बहू छोटली अच्छी सही लागे मन्ने। छोटनी तो सही अच्छी। हाँ। अरे वाह। देख, ये न्यारे न्योरा वाला झंझट मेरे को नहीं हो, तू ही सलटा दे अपना आपा ही, मन्ने बेहुदा मत करे। देख, क्यां तै बाहर का न ल्याऊंगी मैं। तू कह दे ना, तेरे बाबू ने कही है, बोले न्यारा न्यारा अपना अपना सामान धर लेंगे ठा के। या बात तू कहेगा, लिकड़ जोड़ है बाहर आला में, और इस घर में थारा कोई हक कोनी है। मेरे मुंह तै कहवाओगी तू ये सारी बात। और कौन कहेगा? माणस मती का यो एक काम होया करे, कम तै कम यो तो कर दे। ठीक और तेरे पे के हम रोटी पुआवां हां? मैं कह दूंगा। राजी? हाँ, राजी। मैं तो रहूंगा छोटली बहू कानी, पहले बता दी है। मैं बड्डे में पड़ जिए, दो दो ना फूकेंगे के? अच्छा, तू छोटे में रहोगी, मैं बड्डे में, मैं ना जा। मन्ने तो उसका हाथ का एक भी अच्छा ना लगता, किमे बना के बेरा जहर घोल के दे दे मन्ने। मन्ने भी ना लागदी वा अच्छी, के बेरा मन्ने खवा दे जहर, मन्ने मार के राजी है। फिर किमे काम धंधा कर लिया करिए, छोटे पे बोझ ना गेरै, सारी तो छोरियां का खर्चा ठा रहा है, ठीक है? ये लुगाई में तो भाई इतनी मेर आवै है। अरे जिसा होगा उसा तो करूंगा। अरे न्यू बहू ने दुखी होण दूंगा के मैं? अच्छी बात कर दी तने, कमाल करा है। ठीक सै। अरे किस है? कह दे उन्हें, हो जाए न्यारे। कर दे, मेरा सिर में दर्द हो रहा है, गोली कर दूंगा तो चाल खड़ी हो ले बे। सिर दुखै सै मेरा, गोली ल्या दे मन्ने एक। ले भाई, चाले पड़ती है। ले मैं गोली ल्याऊं, इतना करूं ना कट्ठे तू। कट्ठे भी मैं करूं। इस माणस की समझ में कोनी आंदी, बाहर भीतर, बाहर भीतर, और इसने कोई काम में धंधा कोनी। बाबू, यो न्यारा आला के प्लान बना दिया? है, प्लान क्या होता? भाई राजी रजा हो जाओ पहले, ना तो काम ने बेरा पटे, ना राम ने बेरा लागे। तो म्हारे कुण से खुंड बाज रहे थे उरा, कुण सी जेड़ी लाठी बाज गई थी? ओ भाई, तू कमावै है घणे, यो कमावै थोड़े, यो आपके जोड़ लेगा, तू तेरे जोड़ लिए। तड़के न्यू ना होगा, वो मेरा खा गया, वो मेरा खा गया। तो बाबू, इब भी यो आपके जोड़ा करता, आपके बरत्या करता, मन्ने तो कदे इस पे 1 रुपया कोनी लिया, ना मन्ने हिसाब किताब मांगा। अरे इतना जोर क्यों ला रहा है? होना सै न्यारा तो हो जा भाई। बाबू। बाबू, हम तो ना होना चाहते न्यारा। ताम ना होना चाहते, पर हम करांगे ना। हिसाब कोनी देंदे ताम क्याहें का भी। ठीक सै, सारा रोला उरै सै, अपनी अपनी चला रहे हो। माँ। कोई रुपया हाथ में धरया करो। के करेगी माँ तू रुपया? अक तन्ने घणे नोट अच्छे लागे है। लेना देना मैं करूँ हूँ। ओ भाई। कभी छोरी कोई आवे, कोई जावे है। नोट तो सब ने अच्छे लागे हैं, पर देख, बिना काम गाम में सुना तो पहले न्यारे हो जाओ। यो सारा घर सै ना, यो अमित का है, तम प्लाट बना लियो। इब तो गाम सुन लेगा, जिब न्यारा होंगे, जिब गाम कौन देखेगा के बाबू? पर ये बुला तो किमे भी कोना बना बाबू, ओड़ै हम क्यूकर? अरे बाकी हम जाके बणा ल्यां मुड़ै, जंगल सै। भाई, अरे भाई, अपना तो छान छून कर लियो, ऐसे छत बना लियो, घणे रुपये जोड़ रहा है। के बोलण लाग रहा बाबू, पूरा घर इस देर मारती उड़ै छान बना के बैठ जाओगे। भाई। हैं? ये लड़ लाई थी के माँ मन्ने? देख, बोलण कोनी देंदा आज। तू लोगां के घर बनाण लाग रहा, अपना बना लिए के? देख जीजी, मेरी बात सुनो, घर तो बड़ा ए है, इसमें रहोगे ना तो किराया लागेगा। बाबू ने जो फैसला लिया है, उसते ऊपर का मैं भी ना हो सकती। या बात तो उन्हें कती सही कही है। उरै रह लो भाई, किराया दे दियो। होटल खोल दिया के घर का, किराया देवांगे इब। अरे हम भी इसे घर में पले बड़े होंगे बाबू। पले बड़े है ना, तेरा बाटा का दे दिया हमने, ठीक सै। तेरे बाबू के मेरी कमाई लाग रही है इसमें, और कई छोरे की लाग रही है। तू तो सही कहती, न्यारा कर दे। जो सही भी ना कहा, देखे कती शर्म ना कर रहा बाप, बाप। हाँ, शर्म भी हमें कोनी करा, सही बात सै, मार दो धक्के। बाबू, तू घर का बड़ा आदमी है और ज्यादा समझदार है, तू के शिक्षा देण लाग रहा है इसने? क्यों करना पड़ ओ भाई, इस कमरे में रह लियो, अरे बैठक में रह लियो, ठीक सै? अरे इसमें है महीने के 3000 रुपये तो दे दियो। बाबू देख, अमित का भी किमे दिक्कत कोनी था, के दिक्कत सै, नू तो बता दे, 3000 दे दिए, लिकड़ जाओ, न्यारे हो जाओ। अरे तन्ने के बेरा, अमित का दिक्कत कोनी, अमित की बहू का दिक्कत है भाई, कोनी रहण दिया साथ। अरे तो भोळा छोरा सै, इसने तो ज्ञान कोनी, ठीक सै? काम में पिटे जा सारी हाण, इन्हें तो बेरा ही कोनी। ओ भाई, या बहू ले आई ना, वो धर लो जरा सामान ठा के, ठीक सै? और कासण भांडे साथ जाला में तेरी माँ बाप बांट के दे देगी। ना बांट रखे बाबू, हमने कौन बाप की मैं ना ले आई, ठीक सै, सारा उरे का बरता है। उसकी तो सुथनी भी मैं ले के दे उसने। रहण दे माँ। जिसा भी ले आई है, उस आपका धर लेगी, हैं, घणा ले आई, घणा धर लेगी, थोड़ा ले आई, थोड़ा धर लेगी। छोटी जितनी रीस ना हो इस पे। ओ तेरी का, घणी बड़ी बड़ी बात ना करे माँ, तू के जांच लेके आई थी? ओ भाई, तम लिए यो जांच ही, आपने ना आती थी बड़ी बड़ी बात है, ठीक सै? रह लियो बता दी, थारा पास से लियो, बड़े दिन कौन आ रहा है? शुरू का अटैक पाप चल रहा था थारा मन में बाबू। तारे वो दो तीन दिन अपने घर के ना अपने ढो लिया करने, ठीक सै? अरे उरा पड़े। थारे लेखा चाहे मरो चाहे किम्मे करो, एक गए निकल के आड़त है। अरे किस जगह? अरे यो। देख, कुकरा तरीका करे आ गई हो। जी ना दे। हाँ। अरे, अरे, लेगा। तू भी मानना कोन्या। के रुपया, के रुपया की बात है। रहवां तो एक ही परिवार में है, चाहे यो कमावे, चाहे मैं कमाऊं, घर में ही लागना हो खर्चा। अब और तन्ने कौन मेरा? माँ ने जो करया है ना, वो सही करया है। नू बताओ, वे तो अपने रुपये जोड़ जाएंगे और आप खाली हाथ लाते रह जाओगे। तड़का आपने न्यारा कर देंगे तो कित जाओगे फिर? तो के रुपया पाछे लेके जाना है, सारा उरे धरा धराया रह जाएगा सब कुछ। रिश्ता ही बड़ी चीज होया करे। मतलब बाप के बालकां खातर रपिये ना चाहिए, किमे चाहिए कोनी हमने तो। या बहू सही बोलण लाग रही है, तू बोले ना फालतू, समझ गया? तू रहने दे, या बहू करे ना, उस पर कर ले, तन्ने कोनी ज्ञान, या रसावैगी ढूंढ ने। हाँ। आई समझ में? मेरी तो कोई सुन। माँ, आजा, खड़ी होके देख ले, के के धरे है वा। चल, जा। आऊं सूं। अरे कह दिए, वे पड़े रहेंगे, बाल बता के भूख लागे, इतना आपका चढ़ चढ़ के चले जा, जो किराया दे दियो, पड़े रहो। ये बहू ने सही फैसला कर दिया। छोटनी ने बिगाड़ देगी, घाट ना सै या बड़नी। अरे तो पड़ी रहेगी, न्यारी होए पाछे के बिगाड़ दिया बहू ने। तू भी कदी मान के राजी कोनी। बता, मैं तो कदे माँ के स्यामी उल्टी भी ना बोली थी, और आज इतना बड़ा फैसला ले लिया। तो क्यों माड़ा मन कर रही है यार? ना मानना तो के कर सकां पे? इसमें तेरी भी गलती कोनी, मेरी भी गलती कोनी। मैंने तो हाथ जोड़ लिए बाबू के आगे, बाबू म्हारी किमे गलती है तो वा बता दो हमने। ये बताओ, वाड़े प्लाट में हम क्यूकर रवांगे? किमे छान भी कोन्या वाड़े, चलो उसके सहारे वाड़े रहा जावे। अरे बाबू इब न्यू कहवै था, न्यू ले उरे रह लियो और है ना, किराया दे दियो महीना कमरे का, तो प्लाट तै अच्छी तो यो सही है फिर। दे देंगे, ये डूब लेंगे 1000-2000 रुपये, और के करां? 3000 रुपये मांगे हैं, चल कोई ना, दूध दाध बेच के करांगे अपना जुगाड़, कुछ ना कुछ तो। अरे सुन, यो ब्याह आला लहंगा ना, यो दाऊ से धर दे, 30,000 रुपया आ रहा है यो। के 30,000 रुपया ना फूकेंगे वो, यो के पैरण लायक थोड़ी ना रह रहा, गए जमाने इसके। मेरे तो एक के बात समझ में ना आ रही, अमित भी राजी है, न्यू कहवै ना बाबू हम कट्ठा रवांगे, और बोड़िया भी इतनी वो कोनी, तो बाबू का के दिक्कत हो रही है? मन्ने तो के बेरा बताऊं, मेरे तो कुछ समझ में ना आ रही। यो होया तो होया के एकदम ते बता, सारा काम काज हम संभालण लाग रहे, सब कुछ देखण लाग रहे, घर का बाहर का सारा काम करण लाग रहे, फिर भी हम गंदे। काम कर लेना। के? बाबू के आगे जाके माँ के आगे हाथ जोड़ ले, न्यू कह माँ, हमें ना न्यारे कोना, साझा में रवांगे। कही तो थी वड़े, हाँ, और जब थम न्यू कहो भाई हाथ पां जोड़ ले, मैं तो हाथ पां भी जोड़ लूंगी। मैं तो को छोटे बाप की बेटी हूँ ना। बेरा के साझा में रह जावांगे ना, उस पर की होड़ कोनी यार। वो मंजीता का तो तन्ने बेरा है, बहुत अच्छी हुआ। अच्छी और ने, तो आज यो फैसला ना लवावे, ठीक? तो यार, चाहवै तो वा भी कोनी, बाबू करवा रहे हैं सारे काम, तन्ने ना बेरा हो तो। अरे राम। बेरा कोनी के चाल खेलण लाग रहा है बाबू। मेरे तो कुछ समझ में ना आ रही बाबू की। बाबू, पता है, एक बात बता, कोई तो न्यू चाह्या करे अक मेरे दो बेटे हैं, दोनों मिलजुल के घर में रहे, और यो न्यू चाहवे है कि न्यारे न्यारे यही बात तो मैं कहना चाहूँ। अरे अमित को तो 1%, अमित तो मेरे बिना रवै कोनी 1 मिनट भी। अर बाबू न्यू चाहवै ये अलग हो जावां 1 मिनट में। शाना, कुछ नहीं कह सकती मैं फिलहाल। हाँ, कर सकूं मैं यो काम, मैं माँ अर बाबू के आगे हाथ जोड़ के ना गलती मान सकूं। हाँ, ठीक सै, सारी गलती म्हारी है, पर हमने साझे में रह लेण दो बस। हाँ, न्यू कह हम न्यारे कोनी होवां, एक तलाक तै न्यू कह हम रवांगे साझे में बाबू, ठीक सै? ठीक। थोड़े दिन अमित का ब्याह कोनी होया है, इसे तावले न्यारे हो जाओ। काल ए तो आई थी यार, बालक ए तो सै वा। अरे एक बात बता, हमने कितना रुपया जोड़ लिया? ये रुपया जोड़न की बात कब है? यो तो बाबू न्यू बहाना पा रहा है, ले मैं बताऊं असली बात। रुपये जोड़न का तो वो न्यू कहा करे, बहाने बिना मौत कोनी। तो बाबू ने भी इब न्यू दिखा, जै यो रुपया नाम लगावेगा ना, जब बे न्यारे होंगे, यूं तो कोई बहाना सही कोनी। बात तो सही कहवे है, कुछ ना कुछ वैसे करना पड़ेगा, न्यू बात तो ना बने। और मेरी तो कति भी एकली रहने की गुंजाइश कोनी, एकला तो ना रहा जावे। सारी उम्र काट दी इस बाबू ने इनने उथल झगड़ा में। थमने तो बेरा है, मेरी माँ और बाबू देख ले, इब ती साझे में रहवैं हैं, 40 आदमी की रोटी बना साझे में। राजेश ने तो साला न्यू कह रखी है, अब जिस दिन अलग हो जाओगे ना, हमारी तो आण की बाट ए ना देखियो, वे उरे पैड़ भी कोन टेकांगी कदे, तू राजी हो रही हो। क्यों टेकेंगे पैड़ वे, उनने बेरा न्यारे हो गए, हम तो ना होना चाह रहे ना। बेरा कोनी इस बाबू के जकोरी है। अरे मैं किते किमे कह दूंगा ना, हाथ हूथ उठ गया ना, गांव वाले भी न्यू कहेंगे, बुढ़ापा में बाप पै हाथ ठा दिया छोरे ने। के बोलण लाग रहे हो? ये गलती कदे भी ना कर दियो, चाहे बाबू अपने गैल किमे कर दे, किमे कह दे, अरे सब आपां ने ना करना। देख, कितनी नौबत आ गई, तू फिर भी उनके बारे में सोचण लाग रही है, लेकिन उनने 1% भी फिक्र कोनी किसी हो। मन्ने ना, जब तै मैं इस घर में ब्याही आई थी ना, मेरी माँ ने बस एक ए बात कही थी, अक हम तेरे पाप के माँ बाप सैं, वे तेरे धर्म के माँ बाप सैं, म्हारे तै पहले तन्ने उनकी सोचनी है। मन्ने कदे नू ना सोचे कि ये मेरे सासू सुसरे हैं, हमेशा मैंने अपने माँ ए बाप माने हैं। ये तो कोन मानण लाग रहे हैं, इतनी दुबात करण लाग रहे बेटे बेटे में भी। ठीक कहो सो, कोई बात कोनी, सब समझ जाएंगे, ठीक सै। अर मैं तो नू कहूँ, हाड़े रह लो, किते ना जाण की जरूरत आपां ने। तो यार, 3000 रुपये दे दियो, और तो के होगा? यार, मैं तो कति नू चाहूँ, मैं साझे में रहूँ, लेकिन चालण तो कोन लाग रही यार। बाबू नू कहवैं प्लाट में, मैं तो फिर भी नू कहण लाग रहा हूँ, रह जाओ उरे, तीन के मैं तो और डबल काम कर लूंगा, चार दे दूंगा, थम राजी रह लो भाई। हाँ, ठीक सै, तो या बात कर लियो बाबू तै, अच्छा, नू तीन की जगह चार दे दूंगा, पर मन्ने साझे में रह लेण दो। ठीक सै। चल, ठीक सै तो। और तो भाई मंजीता ने कसूते बना राखे हैं। बाबू। मंजीता। चावल किसे बन रहे थे? कसूते बने चावल थे। अच्छा। बावली, मैं कहूँ खाण पीण का स्वाद भी आया है, जे न्यारे पटके हैं ना तो के बनाणा है तुमने, कि मैं बिना दाल भी कोन बनाणी यार जी ढंग तै। मेरे राज में तो नू ऐश करोगे। इब नू बताओ, जब मैं थारे पै किमे मांगू तो मन्ने दे दोगे? ले, तू चाहे जान मांग ले, वा भी दे दूंगा तन्ने तो। बाबू, थारी आधी प्रॉपर्टी मेरे नाम करवा दो ना। ले, आधी के बात करे, सारी करवा ले, मन्ने के छाती पे धर के ले जानी है। थारा ही खातर सै प्रॉपर्टी, टेम आओगा जिद मैं आप करवा दूंगा। चिंता ना करो, उनका नाम किमे ना करूं, सारी तेरे नाम करवा के जाऊंगा। पक्की बात है? और के? फिर यो टेम कद आओगा? ए, टेम ना चाहे तड़कै नाम करवा ले, पर ये एक बार तेरे काका होर तै अपने खाते न्यारे पड़वा, ये खाते न्यारे पाटे पाछे ना, फिर तेरे एकली के नाम चढ़वा दूंगा सारी। कितना टेम और लाग जाएगा बाबू इस काम में? ये वो तो पटवारी का हाथ में, मंजीता, होगा जिद होगा। और तेरी सासू कित जा रही है? ना बेरा, बाहर जा रही। धर आ, आ जाएगी ना, नू कहेगी, देख, सुसरे बहू बेड पे बैठे बतलाण लाग रहे न्यारे। वा तो नू भी आपां ने देख के जले जावे है। जिद्दे तो कहूँ, उस तै बच कर रहा कर बस, उसके आगे ना आ जाइए। भाई, के करण लाग रहे? अमित, तू आड़ै क्यां तै आ गया? बाबू रोले करेगा भाई। भाई, बाबू होर के चक्कर में तो तन्ने बेरा आप ही न्यारा होणा पड़ गया। मैं कोन चाहंदा कि इब अपणे मन में एक दूसरे के प्रति कोई भेदभाव है। भाई, आज भी मैं तेरी इज्जत उतनी ही करूं जितनी पहली करया करदा। अमित भाई, तेरे प्रति मेरे मन में कोई भी खटास कोनी, कत्ती भी 1% भी। मैं काल भी तेरे खातर उसाए था और आज भी उसाए हूँ। और भाई, एक बात और कहूँ हूँ, जो बाबू कहे ना थारे तै किराया दियो घर का 3000 रुपये, वो मेरे पे ले लिए, मैं दे दूंगा। भाई अमित, रुपया की तो कोई बात ही कोनी, लेकिन तन्ने नू बेरा, तू भी अलग कोनी होणा चाहता, मैं भी कोनी होणा चाहता। बेरा कोनी यार, बाबू के मन में के भूत सवार होग्या, मेरे तो समझ में कोनी आ रही बस। भाई, समझावे भी कौन बाबू ने, किसे की मान के तो राजी कोनी। नू कह्या करें, बड़े बूढ़े तो घर का ताला होया करें, पूरा घर ने बांध के रख्या करें, अर ये बखेरन लाग रहे हैं। ठीक सै भाई, अपनी अपनी समझ सै, किमे करेगा वो कर लेगा। मन्ने तो कहनी थी, वे कह ली। जब फालतू बोलूंगा तो वो जूता बजाई और लोग तमाशा देखेंगे, तो इसा काम मैं कत्ती नहीं करना चाहूँ 1%। ठीक है भाई। जिस बेळा बाबू की खुशी, उस बेळा हम राजी। हाँ, तेरे खातर कोई भी द्वेष कोनी, ठीक सै। बस भाई, मैं तो मौका देखूं था, कद सी मौका लागे, कोई घरां ना हो तो भाई ने फेट आऊं। ओ भाई साहब, राम लक्ष्मण वर्गी जोड़ी थी अर सै अर आगे भी रहोगी। तन्ने 1% भी भड़क टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। और बाकी नू कहूं था किमे पीसा धेले की जरूरत हो ना, वो भी मांग लिए। अरे ना ना, कुण से बालक वे हो गए भाई, ब्याणे सैं, तेरे कन रुपये मांगूं, अभी तो रुपया के मन्ने कोई वो है कोनी भाई यार। भाई नू कह्या करे ना, के बेरा हारी बीमारी कद हो जा, पीसा की जरूरत कद आ जा आगे, तो मुसीबत का टेम पे अपने काम आया करे बस। मानूं अमित भाई, अपने काम आया करे, लेकिन इसी भगवान करे क्यों हारी बीमारी आवे। इब तो दाऊं, मैं भी स्वस्थ हूँ, स्वस्थ हूँ, और तेरी भाभी भी कति ठीक ठाक है, इसी किम्मे दिक्कत कोनी 1% भी। सही सै फिर भाई, बस तम राजी रहो। और वो बता, काम ओड़े करे कि तन्ने बदल दिया? उड़े तो 10 दिन होए भाई, उड़े तो हट लिया, उड़े कांधड़े लाग रहा हूँ काम के ऊपर। अच्छा। ठीक काम है, जोर वाला काम भी कोनी, नॉर्मल सै। नॉर्मल है के? मैं नू कहूं था, एक मेरा यार दोस्त है, थोड़ा जड़ै मैं कंपनी में काम करया करूं, वो नू कह था मन्ने घर बनवाना है। नू बोल्या कोई बढ़िया सा मिस्त्री हो तो बताइए। मैंने तो कह दी थी, मखा मेरा भाई है, एक बार बात करके। प्लाट प्लूट सै के? प्लाट कोनी, वो कोठी बनवाऊंगे शहर नहीं, जिस तरह एक तो भाई गांव के भीतर जगह हो, एक बाहर वाई सै रोड तै। बाहर वाई है। फिर तो सही है, बाहर वाई वाला ज्यादा दुखी कोनी होना पड़े, जो भीतर हो ना उसमें घणी समस्या आ जाओ। बस मैं नू ए पूछूं था, अगर तू फ्री हो तो मैं उसने कह दूं रे। फ्री हूँ, और एक काम और भी हो जाएगा, पूरी कोठी बनाओ के अगला। हाँ, पूरी कोठी बनवाओ। 12 महीने लाग जाओगे, एक जगह काम मिल जाएगा भाई। बेशक कह दिया, मैं तो मैं ठाली हूँ फिलहाल ही। फिर दिहाड़ी आली बात करूँ के उससे ठेका आली? ठेका आली बात करे, दिहाड़ी में तने गाड़ना है, लगाई मजदूर, दूसरी जगह भी काम चल ही जाएगा, यो 2 महीना में पूरे करिए, कोई ना होगा। ठीक सै भाई, इस काम की तन्ने नॉलेज है, तेरा जुकर पड़ता बैठा ना, नू मन्ने बता दे, मैं अगला तै बातचीत कर लूंगा। ठीक सै, घर में ठीक रहोगे माँ बाप भी? अरे माँ बाबू तो ठीक के रहे, फिर वाही बात है यार, थारे बिना घर में वा चहचहाटी थोड़ी ना है, घर नू ए सूना सूना दिखे जा। अमित, तू मेरे तै छोटा है, तू भी इन सारी चीजां ने समझण लाग रहा है, लेकिन माँ बाबू के प्रति देख ले, कितने गलत हो गए रहे। इसा तो किमे बुरा भी कोनी करया था हमने। देख भाई, तू माड़ा मन मत ना करे। मैं नू सोचा था, मेरा ब्याह होया था कि भाई कम तै कम घर आली तो इसी आ जाएगी जो मन्ने समझेगी। यार, वा ही समझ की राजी कोनी, तो ये माँ बाप ने तो कहूँ के? यार, वा के कहो तने, वा तो ठीक सै अमित। यार, उसने मेरा साथ देना चाहिए था। माँ बाबू ने बात करी थी ना थारी कि इन्हें न्यारे करांगे, उसने तो न्यू कहनी थी, क्यों न्यारे करोगे, सारा परिवार मिलजुल के रहवांगे। उसकी गलती कोनी, बाबू ने किमे उल्टी सीधी कही होगी। बाबू ने बेरा कोनी के फूक मारी उसके, किस बड़की के जिब वा बोली सै ना, वा बोल रही कोनी, आज तो पहली कोनी बोली कदे भी। सही कहा करा भाई, फूक तो पत्थर ने भी पाड़ दिया करे, और इस फूक ने अपना पूरा परिवार पाड़ दिया। देख कुकर राजी खुशी रहा करदे, वे पुराने दिन बेरा ना कुकर वापिस लौट के आओगे। चल ठीक सै अमित, ले मैं काम पे जाऊंगा भाई, हैं? ठीक सै भाई, और तू भी आंदा जांदा मेरी कंपनी कन गेड़ा मार लिया कर, ओड़े बतला लेंगे, आड़े ना बतलाया जाओ। भाई यार, मैं दूसरे अप्रोच रोड पड़ा है, मैं आऊं नहीं ना, तेरी कंपनी रह जाओ उस पर, फिर आऊंगा, टेम खुंडा है, तो मैं तो इस मारे अपना सीधा चल जाऊं, सीधा आ जाऊं भाई। राह पाछे तन बेरा है, डांगर डूंगरा काम हो जाओ। ठीक सै, डांगर डूंगर तो संभाल। चा बनवाऊं के? ना, चा चू ना, रहने दे, डर लाग गया कदे आड़े कुण सा देख दाख ना ले, तने बेरा है, कोई पड़ोसी भी देख लेगा ना, 2 मिनट लागेंगे। देख लेगा, पड़ोसिया की इसी तीसी करी हमने। हम तो काल ती भी भाई सां, कोई दुश्मन थोड़ी हाँ। अरे तू तो मानना है आप ही भाई हाँ, लेकिन किसी ने फूक मार दी ना घर के काना में, और वे 2 मिनट में मान लेंगे। कोई बात नहीं, बापू की सुन लिए, कोनी मरे, कोनी जी लिकड़े। नू है यार, कलेश घर में रोज की रोज अच्छी कोनी आंदी। चल, छोड़ के आऊं, मैं देखूं, कदे कोई बाहर ना खड़ा। ठीक सै, चल, मैं चला जाऊंगा, तू कर ले। आ जा, आ जा फिर तुम। हाँ, जुकर तमने कही थी ना, नू का नू होण लाग रहा है। चिंता मत करो कते भी। हाँ, तो मैं तो आई और इस काम खातर हूँ। ना, ना, मन्ने किसे ते कोई मतलब ना है, पागल हूँ के? ठीक सै, मैं बाद में बात करूँ। किस ते बात करे थी? क्यों, तमने के मतलब है? मतलब है मन्ने, मेरे ब्याही आ रही है, मेरा हक है पूछण का। तो मेरी फ्रेंड का फोन था। कौन सी फ्रेंड का था? ले दिखा मन्ने। सारी चीज थारे ते बतानी और दिखानी जरूरी होवे है के? हाँ, है जरूरी। ना, मेरी खातर जरूरी कोना। मेरा जी करेगा तो बताऊंगी, ना तो ना बताऊं। क्यों कोन बतावे? मेरी मर्जी। अगर इसी कोई बात कोन तो दिखा दे ना। क्या खातर दिखा दूं? मेरा मन्ने कोन, फोन दिखा। थारा रुपया खा रहा है के? मेरी माँ ने लाके दिया था। फेर दिया था तो, तेरी माँ ने तो बेरा ना के के दे रखा है। अरे बकवासबाजी करेगी के? मैं तो आके अपने फोन पे बात करने लाग रही थी, बकवास तो तू करने लाग रहा है मेरी गैल। देख, मैं बेमतलब की राड़ कोन बढ़ाना चाहता, साफ साफ ये दिखा दे फोन। मैं मेरा फोन कोनी दिखाऊं, चाहे एक बार कह और चाहे 10 बार कह। थप्पड़ खा के दिखाओगी के? हाथ ना लगा दिए और छोड़ दिए इस बहन ने, थप्पड़ खाऊंगी मैं। देख लुगाई, मेरा पारा हाई हो जाएगा, पहली गाम इतना पड़ा है, मान जा। चाहे तेरा पारा हाई हो और चाहे नीचे हो, मेरे फोन का हाथ भी कोना लगाण दूं। तो इसा के गलत है तो दिखांदी कोन तू मन्ने? गलत के हुआ था? जब तेरे ते प्यार ते बता दी थी ना, मेरी फ्रेंड का फोन है, तब ते मेरे ऊपर शक है। हाँ, है शक है। शक है तो मैं शक दूर कोना करूं? करके दिखा दे ना झूठा साबित इस शक ने। कोना करती, मन्ने कोई मतलब है नहीं, ना थारे ते और ना थारे इस शक ते। देख लुगाई, सीधी सिंपल बात है, मैं सारी चीज बर्दाश्त कर सकूं हूँ, लेकिन या चीज मेरे कती सहन नहीं होगी। मन्ने आज ती तेरे पे किमे बर्दाश्त करवाया ही कोनी, और इब तो तने मैं बर्दाश्त करनी पड़ूंगी। खा लिया भाई तन तो, बस मेरा दिमाग खराब हो जाएगा, दिखा दे। तेरा दिमाग चाहे पाट जाओ, कोना दिखाऊं। यार, मेरा हक सै पूछण का। पागल हूँ के मैं, फद्दू हूँ के, भौंकण लाग रहा हूँ? तन्ने पूछी, मन्ने बता दी, तू पागल है। तू झूठ बोलने लाग रही है, मन्ने तेरे चेहरे से साफ साफ नजर आने लाग रहा है। हाँ, बोलूं हूँ झूठ, आगे बोलो, क्या कर लोगे मेरा? मैं बताऊं, मैं आड़े मार के काट दूंगा तेरे। ये चक्कर ना छोड़ दिए। जब मेरा हाथ भी लगा दिया ना, तो 112 होग्या अड़े, एक फोन गैल। हाँ, ये कर देगी, मन्ने बेरा है, तेरा ढूंढ बसा बसाया सुहांदा कोनी। मन्ने कोनी सुहांदा के तन्ने कोनी सुहांदा? मन्ने तो सुहान लाग रहा था, पहली तो तन्ने मेरे भाई भाभी कोन सुहाए, वे घर तै काढ दिए, मेरी बारी आगी। मन्ने क्यों घर तै काढे? कोई अपने आप तो लिकड़ के जाओगा तो मेरे बस का कोन्या। रहन दे, मन्ने बेरा है, माँ के पाछे डंडी तू ए ला रही थी, माँ काढ देंगे बाहर, कोनी है ठीक अड़े। तू किसे न किसे नै मरवाओगी एक दिन, फिर राजी हो जाएगी। काला मुंह वाली है तू, खप्पर भरनी। तू कोनी मरे मेरे मरवाया तै। सही है, तू चाहे न्यू मैं मर जाऊं। हाँ, मर जा फिर, मन्ने कोई मतलब ना है तेरे तै। साहब, लुगाई के आगी, ये तो नाश की जड़ आगी। बता, किसे की मान की राजी कोनी, फद्दू मान रही सबने। क्या हो गया? ऊपर क्या रोला सा हो रहा था? रोला क्या का हुआ था? थमने तो बेरा ही है कि मैं उसने एक मिनट भी देख के राजी कोनी, और फिर भी मेरी गैल पड़ा रहे है। मन्ने तो यो डर लगा, कदे इस रोला तै गोली गाली ना खा के मर जा। फिर मरेगा तो मर जाओ। अरे समझा कर, मरना भी ठीक कोनी। तड़का अपना इनाम आओगा, मर जाएगा तो। उसको ये शक सा हो रहा है पहले ही। क्या का शक हो रहा है? अर हो रहा है ना, तो होया रहेगा। तमने बहुत अच्छी ढाल बेरा है कि मैं उसने नहीं, तमने पसंद करूँ हूँ। हाँ, इस बात का तो मन्ने भी बेरा, तू मन्ने पसंद करा, लेकिन के करा, मजबूरी का नाम गांधी हो। तो फिर दिक्कत क्या है? वो मर जाओगा तो मर जाओ, तम राख लियो मने। तो मैं कद नाटू हूँ, मैं तो इब भी राख रहा हूँ, अर पाछे भी राखणी सै। तो फिर ये बात का कौन सी दिक्कत हो रही है? के कहना चाहो हो? के करूं मैं? उससे राजी राजी बोलूं, उसके साथ अपना रिश्ता सही रखूं। क्या खातर रखना है रिश्ता सही? मैं के मर गया इब? मतलब दोनों साइड की बात करने लग रहे हो? अरे दोनों साइड की कोनी, मैं कहूँ हूँ कि काम भी बन जा और जिक्रा भी ना हो, ठीक है? वो सिस्टम चाहूंगा। हाँ, मतलब दोनों हाथां में लाडू राखोगे। समझी कोनी? अरे सांप भी मर जा, लाठी भी ना टूटे, ऐसा काम करना है। तो नू बताओ, उसका मेरे ऊपर क्या हक है जो वो मेरी हर चीज पे रोक टोक करने लग रहा है? के कही उसने? मैं मेरी फ्रेंड से बात करूँ थी, तेरा फोन दिखा, नू कर, नू कर। तो धमका देंदी। वो तो धमकाया था, उससे पार का तो बतंगड़ बना रखा था उसने। ठीक सै, सारी बात छोड़। नू बता, मेरे कन थोड़े रुपये इकट्ठे हो रहे थे, तेरे खातर के बनवाना? मेरा सोने का मंगलसूत्र बनवा दो ना। बस? हाँ। मैं तो न्यू सोचू था, अक हार का नाम लेओगी। हार जितने रुपये इकट्ठे कर रखे तने? और के? चल ठीक सै, तने मंगलसूत्र पसंद है ना, तो मंगलसूत्र बनवा दूंगा। और जो बाकी के रुपये बचेंगे ना, उनकी एक बढ़िया सी आंगली खातर रिंग बनवा दूंगा सोने की। ठीक सै, फिर तो मौज कर दोगे तम मेरी। और मने के चाहिए? इन्ने बातां तै तो तम मेरा दिल जीत लो हो। इसमें दिल जीतने वाली कौन सी बात है बावली? मेरा तेरा किसने बट्टा? तेरा मेरा तो घर क्यां ने बांट दिया, ना तो है ना तानिया ने इसका ब्याह ल्यावां और मन्ने थारे। कोई बात कोनी, इब भी तू मेरा ही है। वो तो अपने मन मन में राजी हो रहे हैं बस। और सुन यार, क्यों रह तेरे उदास उदास सी क्या तरह होगा? मैं इसके साथ रह के राजी कोनी। तेरी का। तो मन्ने किते ले चालो ने। यार, गाम की गाम में मन्ने नू लागे घणी बेइज्जती हो जाएगी। बाकी मैं किमें और किमें सोचूं, अमित ने ना किते दूसरी कंपनी में शिफ्ट करवा दूं तो इसी जगह भिजवा दूंगा, 6 महीना में इक्के भी घर ना होगा। सही कोनी आइडिया? फिर तो ठीक हो जाओ। और बाकी मेरी ओर तो चाहे एक बार भी मत आओ, मेरे कोई दिक्कत कोनी। ठीक सै, एक बार मैं तो नू कर लिए, साल में दो बार आओगा बस, एक बार 6 महीना में एक बार आ जाएगा। ठीक सै? ठीक सै। फिर तो खुश होगी तू? हाँ, बहुत खुश हूँ फिर मैं, क्योंकि मन्ने थारे साथ टाइम मिल जाएगा। और है ना, एक चीज और करांगे। के? अमित उड़ै चल जाएगा कंपनी में, फिर तने अमृतसर ले चलूंगा। वो मेरा यार दोस्त कोनी फौजी फौजण, उड़ै घुमा के लाऊंगा। मैं आड़ै नू कह दूंगी कि मैं म्हारे घर ना जाऊं। हाँ, निन्नन की निन्ने बुला लूं तने, आज ही ले, रोहतक तो चाल पड़ांगे बैठ के। ठीक सै, नू कर लियो। कर दूं फिर टिकट बुक इब्बे? बेशक कर दो। ठीक सै तो, लाओ, कोई आ जाएगा, मैं जाऊं। ठीक सै। ध्यान रखिए अपना। Okay, bye. Okay, bye, love you. आ जा, कोई भी कोन्या बाहर। देख यार, माँ बेटी सारे घेर में है, तावली लिकड़ ले। चलो। अरे पापण, कितना बड़ा कांड कर दिया तन्ने। तन्ने भाजण ने मेरा बाबू ए पाया था के, और किसे गेल भाज जांदी। जिंदे जी मार गी मन्ने। ये मेरा के रहा हो? के हो गया बेटा? क्यां तै रोण लाग रहा है? माँ, नाश हो गया। यो के ले रहा है तू? अरे के लिख राख्या है ये काले अक्षर, मेरे कोनी समझ में आंदे, क्यां तै रोवै है रे? माँ, इसमें न्यू लिख राख्या है, मेरी बहू ने बाबू ने लेके भाज गई है। अरे के कहवै बेशरम, न्यू भी हो सके के? हैं? के बोलण लाग रहा तू? सही बोलण लाग रहा हूँ माँ। कुलदीप रे। हाँ माँ। के पूरा एक बार। बतावांगे? हाँ माँ। ये पढ़िए, इसमें के है? के हो गया माँ? देवर, यो क्यां रोवै है? माँ, इसमें तो न्यू लिख रखी है कि मेरे बाबू गेल भाज गी मंजीता। हे भाई रोई। हे भगवान, इन्हें यो ही पाया के? अरे ये बेशरम है। न्यू लिख रुआ बाबू भी। जब तक हम दुख हुआ, अब हम दुनिया रहना होना चाहते, दोनों भाई मिलके रहना है, पर क्यों ना रहने दे रहा? मेरा था, ये दारू पड़न लाग गया है। देवा बदमाश रांड, इस छोरे का के बुत बना गी, हैं? एक जणी लुगाई तो घर उजाड़ गी, और मैं इतनी मेर लिया करती उसकी। माँ, गरीब रोई के उपजा है, हमें माँ जी तो ननी ना समझी। मेरे तो याए बहू कम्मल थी, लेकिन हुआ निरभाग। ए, उसने किमे नहीं उम्र का लिहाज करया, उसने बेशरम ने। माँ, मन्ने किमे कमी नहीं छोड़ी। मेरा बेटा उसने मांग्या मन्ने ल्याके दिया, फिर भी मेरे गेल विश्वासघात कर दी माँ। बस बेटा, सारे गेल करगी वो तो। अमित तन्ने कोनी, वा कईयां ने धोखा देगी हो। कईयां ने? के कहण लाग रहा है? तो माँ, और बड़ा आदमी गेल गई है तो वा सही कितना होती फिर। बात तो ये भी सही कहो है माँ, जब और बड़े आदमी ने लेकर भाज गई तो छोटे ही ये शर्म करेगी। मैं तो ये छोरा का नहीं, और उस बूढ़े लोग ना, उस बेशरम ना, उसने जमा ए शर्म नहीं आई, उसकी बेटी की उम्र थी वा। हैं? ए माँ। अरे तो न्यू क्यां तै रोण लाग रही, रोया के हो गया? अरे तू थाना में दे दे उन्हें, किते उरे तो गए होंगे वो। माँ, के थाने में रिपोर्ट देगी? जो करता बाहर भी बेरा पाट गया ना, तुम थाने ही बात करो, हाँ। बेइज्जती कितनी हो जाएगी इसमें। गाम में घणी बेइज्जती हो जाएगी, देख, न्यू करना ठीक कोन्या। मैं पानी लेके आऊं, रुक जा। अरे कोई ऐसी गई थी, अमित किमे बेरा हो तो। मन्ने के बेरा था भाई। मैं फोन देख के आऊंगा गाम में जाके।